भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ कर राम राम। काल मन्नै एक केस बताया था थारे तै, राजस्थान के उंडू गाम का, शिवलाल, उसकी पत्नी कविता अर दो बाळक। इन तीनवां, चारवां नै अपणी जीवन लीला समाप्त कर ली थी। घर का कलेश था। छोटले भाई के धोरै माँ जाके रहण लागी थी। एक सरकारी घर लिकड़्या था, वो बणाणा था। ईब इसके ऊपर आपकी प्रतिक्रिया जो आई, उसके बाद म्हारी भी आँख खुली। हमनै न्यू तो बेरा था अक भाई भाई के प्रति आज का दिन इतना जहर पाळ रहा है, अक जहर में भी उतना जहर नहीं हो, इतना भाई तै भाई में बण रहा है। आपके कमेंट हमने देखे, भाई कुछ भी ना दिया, माँ पेंशन ले है, छोटले कै साझा होगी, बडले कै साझा होगी, सबके मूसा दे दे है, दूसरा कती तोड़ के बगा दिया, ठोकर खा रहा है। दो रोज की रोटी खातर मजदूरी कर ले है, चार कासण दे के एक ओड़ नै बगा दिया। इतने सारे केस म्हारी समझ तै बाहर थे। मन्नै नहीं बेरा था भाई, हर घर में, हर दूसरे तीसरे घर में एक भाई दूसरे भाई के साथ इतना बड़ा काम कर रहा है। Our new कह, अरे गरीबी अर माँ का प्यार तो कदे धोखा नहीं दिया करे, लेकिन आजकल टेम उल्टा चल रहा है। माँ बाप भी कोनी घरे घालते सही ढाळ भाई। उस केस में बहुत नीची जीभ लिकड़ के आगी। शिवलाल का भाई जो था मांगीलाल, जिसके धोरै उसकी माँ जाके रहण लागी थी, मांगीलाल नै ईब जो पुश्तैनी मकान है ना, जिसमें शिवलाल रहा करता, उसमें एक कमरे का ताला जड़ रखा था। पुश्तैनी मकान में ती भी आधा मांगा था, और जो नया मकान लिकड़्या है जित बणाणा था, उसनै भी खुद नै मांगा था। एक कमरा में जीण खातर पूरी जिंदगी भर मजबूर करणा चाहवै था अपणे भाई शिवलाल नै मांगीलाल। न्यू कोन्या कोई जीवन लीला समाप्त करता, परिस्थिति ही भूंडी बणा राखी थी, ना तो इस बळ का ना उस बळ का। अर यो भाई का प्रेम में इतना पागल हो रहा था। कोई बात ना, न्यू कह रहा था, मैं तो जयपुर रहूँ हूँ भाई, तू पूरा का पूरा एक का ले ले, पुश्तैनी मकान ले ले और उरा ही बणा के रहिए ना। मांगीलाल कह रहा था, मैं तो थारे धोरै रहूँ कोनी, मैं तो किते और दूसरी ढाणी में जाके बणा के रहूँगा। शिवलाल कहा करता, ये मेरे बाळक सैं, छोटे सैं, घरआळी भी है, न्यू इस ढाणी में थोड़े मकान है भाई, तू भी उरा आके रह ले, दूर मत ना जा। इसका लालसा पूरा था भाई के प्रति, लेकिन भाई तो हिस्सा मांगा था पुश्तैनी मकान में, अर नया घर माँ का जो लिकड़्या है, वो भी खुद चढ़वाणा चाहवै था। मसला था पैसे दे दे किसे ढाळ, शिवलाल छोटले भाई तारी, वो छोड़ देगा, इसका पुश्तैनी मकान नै भी छोड़ देगा, और जो नया माँ का अलॉट होया है वो भी दे देगा, उसमें ते उसके भी पैसे चाहिए थे। पैसे ल्यावै कित तै भाई? पड़ोसी भेज्या अक जा देख के आ, जिस दिन 1 जुलाई की वारदात है। पड़ोसी एक बै गया, देखे बाहर तै कुंडी लाग रही है, बता दी मांगीलाल तै, कोई कोन्या आड़ै। फेर भेज्या, बोल्या, जा सामी जो टाका है ना, उसमें देख के आ। भाई, हरियाणा में तो होद कह दे हैं, राजस्थान में टाका कह दे हैं, घर के आगे एक होद सा बणा दे, उसनै ऊपर तै ढक दे हैं। बोल्या, टाका में देख के आ। टाका में देख्या तो पड़ोसी नै लाश पाई। इसका मतलब बेरा था छोटले नै अक इन्नै अपणी जीवन लीला समाप्त कर ली। फेर भी अपणा भाई नै बचाण की कोशिश नहीं करी, उसकी माँ नै कोशिश नहीं करी। ये पुलिस इन्वेस्टिगेशन कर रही है, बहुत घणी चीज इसमें लिकड़ के स्यामी आवेंगी। भाई के कारण भाई नै जीवन लीला समाप्त कर ली, मजबूर इतना कर दिया। ये तो एक ढाळ की परिस्थिति थी। अर भाई भाई नै मार दे तो, और इस्से मुद्दा के ऊपर, जमीनी झगड़ा के ऊपर, अर माँ बाप का रोल हो, अर वो माँ बाप वो रोल अदा नहीं कर पावैं तो के बणे? सुण ल्यो आज की घटना। पानीपत के नांगल खेड़ी गाम की घटना है। आपकी स्क्रीन पे तस्वीर देख लीजिए, 35 साल का मुकेश है। इस मुकेश की इसके छोटे भाई राकेश नै सर में कुदाल मार मार, कुदाल मारी गया, मारी गया, जब ती ऊका जी नी लिकड़ गया। कति चकनाचूर कर दिया, हर जगह तै, मतलब, खून लिकड़ गया था उसका, मुंह मां तै, कानां मां तै, हर जगह तै। जब ती कति ढेर नहीं हो लिया, इतने इसका छोटा भाई कुदाल तै इसके ऊपर मारता रहा अर मार के घटनास्थल तै फरार हो गया। काल बृहस्पतिवार की शाम की 7 बजे की घटना है, पानीपत के नांगल खेड़ी की। के मसला है भाई? मसला यो, तीन भाई हैं, सब ती बड्डा अशोक सै, बीचला इब यो मर गया इसका नाम मुकेश था, सबतै छोटा राकेश। अशोक थोड़ा हा अलग रहे घर तै, इन तै अर बीच का अर यो सबतै छोटा राकेश अर मुकेश कट्ठे रहा करते। रोला था जमीन का। रोला यो था, जिंदे जी माँ बाबू इन्हें सुलझा के नहीं गए, एक्सपायर हो गए वह। और उसके बाद इनका रोज लाठा बाजा करता कि या जमीन मैं लूँ, या मैं लूँ, उरे मैं लूँ, उरे मैं लूँ। फिर लट्ठा बाजण खातर तो फिर मुद्दा छोटा छोटा पकड़न लाग जाए, फिर बात लुगाई पतोहियां में भी चाल जा, फिर बालक भी एक दूसरा ने खुणसाण लाग जाए, बेशक छोटे हो भाई चीज पढ़ा दे। तो इनका बिजली का बिल पर रोला माच्या था। अब भाई साझा रही, इतना बिल आया है, मन्ने यो भर दिया, इब तू भर दिए, इस ढाल का छोटा हा मुद्दा। थम फालतू बिजली बरतो हो, हम तो के में चलाता है कोनी, तो थम भरोगे। मुकेश तै बिचला जो मृतक है जिसको मार दिया, उस तै छोटला कहा करता, भाई तेरे तो तीन बालक सै, मेरा तो एक का छोरा है, तुम तो सारा दिन कूलर पंखे चलाए जाओ। शायद इस ढाल की वारदात थी, बिजली बिल को बहाना लेकर इनका रोला माच्या। बड्डा भाई अशोक जो है, भाज्या भाज्या यो राकेश उस धोरै गया, उसकी घराली धोरै, भाभी धोरै, बोल्या, मुकेश मेरा गैल बहस कर रहा, मैं इन्हें मार दूंगा। ये भाभी न्यू बोली, मारे क्यों? वो लड़ाई झगड़ा कर रहा है, गाल धुप्पड़ दे रहा, तू भी दे ले, भाई के मारे थोड़ी करे। ना मान्या, सीधा भाजेगा भीतर, तो सांकल बंद करी, भाई बैठा है था भीतर, कुदाल लेके मटाए मट, मटाए मट। आवाज आई तो इसका बड़ा भाई भी भाजे, भाभी भी भाजी, पड़ोसी भी भाजे। पर लोह का कुआड़ ने कुण तोड़ देगा? कुआड़ मजबूत तो वाड़ बताऊँ थी, देखी गए जंगला मां के, आज कति नहीं हो लिया, बेचेत हो लिया, हो लिया इसका। जब भीतर इसने कुआड़ खोल ले जी ना, कही एक भाई यो तो सांस मांस के में है कोना। फिर यो राकेश उड़ा ते भाज भी लिया। इसने खुद का जान भी इतनी प्यारी लागी, अक भाई ने मार के उड़ा ते भाज भी लिया, कदे थ्या ना जा। लेकिन भाई की जान की कोई कीमत नहीं, खुद की जान कितनी चिंता के देख, ये पुलिस वाले आएंगे इतने ठा ले जाएंगे अड़े ते। इनकी भाभी जो है, बड़ले भाई जो अशोक की घराली है, उसने बताई है सारी बात। तीन बालक सै, ये जो मर गया इसका, बिचले भाई का, मुकेश का, दो छोरा और एक छोरी, छोटे छोटे बालक सै। न्यू बोल्या, दूसरा केस है इसका, इसकी भाभी ने बताई, राकेश का। बीड़ी मारा, नशा पता का आदी है, टूणा टोकटा स्याणे सेवड़े में बैठनिया। बड्डे भाई अशोक का 18 साल का छोरा मार दिया था इसने, छोटले ने। ईब यो मारा है ना भाई अपना, इसते पहले भतीजा मार दिया था 18 साल का, सेवड़ा का चक्कर में आके। घर का ए माणस ने घर का ए माणस मार दे, तो एक बार तो छोट ठहरे, लेकिन दो चार दिन पाछे न्यू, अरे भाई, होगी वो होगी, आगे ना हो, इसका प्रबंध बांध लियो। अशोक अपने न्यारा हो गया था, मुकेश इसका धोरे रहता रहा। तो फिर मुकेश खुद है मौत का घाट इसने उतार दिया। क्योंकि भाभी न्यू कहे, अपनी औलाद का तो माँ बाप ने बेरा हो है न, किसे कुल के लेखा लावेगा यो। कमती कम जान जिंदे जी यो न्यारा करना था कि ना करना था, फूक देना था। भाई बेशक भाई भाई हो, साइड दे न्यारा करके पाई पाई का हिसाब कर न्यारा रहो भाई, अपना किसे गैल और फैले जी गैल फैना है। अरे यो हंगार मारना पीटना ये खुद आले पर चल रहा, बाहर आले आगे इस ढाल के माणसां की चू भी ना लगड़ा रे, पेटकी आया कि नहीं बलख नहीं बाहर तक। ये भाभी का स्टेटमेंट सुन लियो। ये जी जमीन के ऊपर झगड़ा रहा था जी इनका, जमीन के ऊपर, हाँ, बंटवारे के लेकर। वो सास ससुर गुजर गए, उन्होंने कुछ नहीं करया जी। मैं कर जांदे तो आज यूं काम नहीं हुआ था जी, रोला नहीं हुआ था। हर माँ बाप अपने बच्चों के लिए कुछ करके जावे जी। माँ बाप ने पता हुआ मेरी औलाद किसी है, अगर अलग अलग कर जाते तो आज ये खेल नहीं होता जी। क्यूकर नाट जाओगे कि इनकी बात में सच्चाई कोन्या? कि माँ बाप ने बेरा ना होता कि थारी औलाद किसी है, थारे पूत कपूत सै, सपूत सै। जे पछंडा मार्या करता तो न्यारा क्यों नहीं पटक्या भाइयो? के था इसका साथ साझी राखण में? 18 साल के छोरे ने मार दे है पहले, फिर भी चेत ना करया। ये भाई ने मार की, ये भाज लिया, इतना बहादुर था यो। जब नशेड़ी था तो एक और ने पटकना था ने, छोटी छोटी बातां भी इतनी भड़क करया करता तो के भाईचारा रह गया? इस परिस्थिति में जाके जो इसकी भाभी ने बताई, माणस फंस जा है। क्यों? डिमांड करण लाग जा, मन्ने तो या चाहिए तो चाहिए। फिर लोग पता नहीं कहेंगे, भाई हम क्यों ल्यां, हम तो इस जमीन ने लेंगे, या इसका भात चोखा है, या मेन पे है, वा भीतर ने है, या भीड़ी है, चकोर लेंगे हम तो। विवाद चोखा होण लाग जा है तो बंटवारा होके ना दे। बंटवारे का काम जिंदे जी माँ बाप ने कर देणा चाहिए औलाद के खातर, ना तो पाछे बाज्या करें गेसड़े। एक कानी बाँह कद्दे भी नहीं भरनी चाहिए। इसे केस भी भाई माँ पेंशन ले है, बाबू की पेंशन ले है, वो सारी की सारी पेंशन जिसका साथ जा रहा है उसका दे दिया, दूसरा के बालक हांडे बेचारे ने पाटे टोटे लत्ते जूती पहरी। अर एक का कति न्यू आलीशान जिंदगी, कति ठाली बैठे हैं और मौज कर रहे हैं माँ बाप की दया दृष्टि ते। और दूसरा तड़के दिहाड़ी पर जा, सारा कुणबा सांझ ने आवे है, कोई सारा लाने की बात नहीं। भाई भाई में इतना भेद करना कितना ही ठीक सै? मैं तो लोगां की परिस्थिति जाणू हूँ यार, चौंक गया वास्तव में जाके। कितने दुखी लोग भी हैं। इसे माँ बाप क्यूकर हो सके हैं यार, इतना कालजे में भाठा धर के भाई खुद के जामे होड़े के साथ इतना भेद कर दे। भाई कोई ठीक है, परिस्थिति किसे की हो भी जा डाउन, कामयाब ना भी होण पावे, लेकिन जिसका सब कुछ मौज है, उस्से का साझा मिल के उस्से का जोटा मारना, या कौन सी रीत है? भाई गरीब का साझा रहो, वो परिस्थिति ठीक है, उसके साथ फैसिलिटी कोनी, उसका जोटा मारता तो अच्छा भी लागे। ये दुनिया तो यार बिल्कुल उल्टी ही चाल पड़ी फिर ते। एक घर मा ते खुद अजीज आदमी घर का एक भतीजे ने भी मार दे है, भाई ने भी मार दे है यार, फिर वो रह के जा, वो माणसपणा के था इसका? इसने साझे क्यांतर ढुआ रहे थे ढंग ताणे? जिंदे जी इसने एक ओड़ ने पटक के क्यों ना गए? आपे ना ए जीण लायक था, तो आपे कितना कितना मर जाए यो। इब दोयां ने मार गया के अच्छी बात सै या? इस आदमी ने जीण का हक देणा भी चाहिए, बिल्कुल नहीं मिलना चाहिए था इसने तो। मरे तो मरे, इसने बगाओ एक ओड़ ने। लेकिन भाई संभाल लेंगे, नशा पता करे है, न्यू हांडी जा है, बालकां ने भी संभाल लेंगे, भाई गौर करी जाएंगे, इन्हें साझा गिरी रखो। क्यों भाई? क्यांतर प्रथा करवाऊँ था जब न्यू लागे था कि नशेड़ी है, गलत राह चाल रहा है, तो जरूरी था इसका गैल बन्नो करनी। राखो एक ओड़ ने अपने, हांडा मजूरी करता, आपे चेत हो जाए इसने। कासण मांजता, लोगां के जूठे खाता, जगह जगह टक्कर मारे, फिर इसने आप बेरा पड़ जाए, भाई घर गृहस्थी के हो है, चलाना के हो है, समाज के हो, संस्कृति के हो है। लेकिन दोयां ने मारया पाछे, इकी भाभी न्यू कहे है, भाई हमने डर लागे है। इब भी पुलिस प्रशासन तै निवेदन करा है कि इन्हें पूरी उम्र जेल में राखो, ना कि लकड़ियां पायो, फिर वो ये काम करेगा, फिर मारेगा किसे ने। घर के ने मारेगा, बाहर ना आगे तो बाहर लागे तो हिम्मत ना बने। तो फिर कई भाई न्यू कह देंगे, देखो यार, भाई गैल, भाई की हालत तो बूझता कोनी, बाहरला गैल हांडा है। इस तरह वाले भाई के गैल के भाईचारा हो गया भाई? बेईमान, बदतमीज, सरफरा, सनकी, आगा पाछा की ना सोचण आला माणस। इसे प्रवृत्ति के माणस अपणे देहात में बहुत घणे हैं ना, जिनका हंगा अपणे घर ने चल है और बाहर ने तो बोलती है ऐसा रपट मारे मुंह घूम जा। नकली विचारां के, हळव्यापण के माणस, ओछे, ये करया नहीं डाल के कर्म। राह चालणी है, सही बात कहणी है, और जबान और वजनदार बात कहणी है माणस, तो ये डाल के घटना करना अंजाम दे कोनी। इस पूरे वारदात के ऊपर आपका के कहना है? भाई भाई का दुश्मन क्यूकर बन गया यार? न्यू आखू ने मार दे है। इब्बे तो मैं काल भी देख रहा था, परसों भी देख रहा था, लठ बाजे है भाइयां का। ब्याह तो पहले इतना बढ़िया, अक साथ कमाओ घर ब्याह के पाछे, तो ब्याह के पाछे भाई न्यारा हो जाया करो। ब्याह के पाछे कट्ठा, थमने इतना द्वेष है मन में, रह ही नहीं सकते, प्रेम में नहीं है, थमारे वो स्वाद नहीं आ रहा, बेरा पाट जाए। ज्वाइंट फैमिली में एक मजा सा अलग सा आया करे, एक दूसरा के ऊपर विश्वास हो है, एक आदमी चौधर कर ले, सारा उससे सेटिस्फाई हो जाए, वो स्वाद फैमिली में नहीं है, तो साइड दे अलग हो जाओगे, कोई फायदा कोनी ना, भुगतभोगी बनोगे, रोला मचेगा। के बिजली का बिल यार, 500-700, 1000, इसका खातर भाई मार दिया। ये ठीक है, जमीन खातर विवाद चल रहा था, लेकिन ईब तो ताजा बिजली का बिल पे हुआ था, 1000 रुपया खातर भाई मार दिया। कितना बताओगा जब जेल में लोगां के कच्छे धोआगा, जब बूझेंगे रे के करया तने, फिर बड़प्पन मिलेगा, वह भी मुंह पे मारेंगे रपट। एक सुसरा भाई ने मारया है तो तू किसा है, कुण में पड़ा रहा, कोई बात भी ना करे। इसे माणस है, इसे भाई रहेगा आजकल। कमेंट करके बताइए भाई, या दुनिया कित जागी। नमस्कार।